स्वर्गीय प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी हुंदी कविताएं दा डोगरी अनुवाद, जेह्ड़ा भारतीय जनता पार्टी दे वरिष्ठ नेता ते एडवोकेट चंद्रमोहन शर्मा होरें कीते दा ऐ, इक-इक करियै अस तुसें गी सना करने आं। ते अज्ज अस लै दे आं उं'दी कविता दुद्धै च दरेड़ होई गेई। अपनी रत्त की चिट्टी होई गेई, अवेत ही जेह्ड़ी ओह् भेत होई गेई। शहीद बंडोए, गीत कटोए, कलेजे च जि'यां कटारा परोई गेई। दुद्धै च दरेड़ होई गेई, अपनी रत्त की चिट्टी होई गेई। खेतरें च फैली दी बरूदा दी गंध, खेतरें च फैली दी बरूदा दी गंध, भुल्लना लग्गी पे गुरु नानका दे छंद, भुल्लना लग्गी पे गुरु नानका दे छंद। सतलुज सैह्मे दा, सतलुज सैह्मे दा ते डरी दी बतिस्ता, सतलुज सैह्मे दा ते डरी दी बतिस्ता, बसंते थमां ब्हार छंडोई गेई ते दुद्धै च दरेड़ होई गेई। अपना गै परछामां हून गैर होई गेआ, अपना गै परछामां हून गैर होई गेआ, ते बैरी हा जेह्ड़ा ओह् जार होई गेआ। अपना गै परछामां हून गैर होई गेआ, बैरी हा जेह्ड़ा हून जार होई गेआ। खुदकुशी दा रस्ता छोड़, खुदकुशी दा रस्ता छोड़, तुगी बतने दा वास्ता। खुदकुशी दा रस्ता छोड़, तुगी बतने दा वास्ता। गल्ल बनदे बनदे बिगड़ोई गेई ते दुद्धै च दरेड़ होई गेई। एह् कविता अटल बिहारी वाजपेयी होरें लिखी दी ही। एह्दा अनुवाद चंद्रमोहन शर्मा होरें कीते दा हा। मिगी लगदा तुसें गी पसंद आई होनी। कमैंट्स जरूर करेओ, लाइक करेओ ते शेयर बी करेओ। ते कल फ्ही सनागे इक होर कविता। तुं'दा मता मता धन्नवाद।